जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फिर से आप मन के स्वागत है मोर एक नया व्लॉग में। त एकर से पहली पार्ट अगर आप मन नहीं देखे हो मोर, त जाके एक बार जरूर से चेक करो। ये सेकंड पार्ट हरे, जेमे आप मन ला मोर करवा चौथ पूजा के अउ चांद पूजा के वीडियो आप मन ला देखे बर मिलही। एकर से पहली मैं हा करवा चौथ बर का का सामग्री ले हौं, कैसे करे हौं, दिन कैसे बिताए हौं मैं हा, वो सब के वीडियो आप मन ला देखे बर मिल जाही मोर पार्ट 1 मा। आप मन एक बार जरूर से चेक कर लो। ए करा मैं करत हौं पूजा के तैयारी। लगभग 3, 3:30 बजे के आसपास मैं कहेंव कि ये सब तैयारी ला करे के बाद किचन म जाहूँ अउ जाके पूरा खाना पीना बनाहूँ। आज के खाना पीना बनने वाला है आलू संगवारी हो मसाला वाले, कढ़ी बनने वाला है, खीर अउ पूड़ी। त ये सब चीज़ जो है बनने वाला है, जेकर वीडियो मैं आप मन के बीच शेयर नहीं कर पाऊँ शायद, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। त वो सब चीज़ ला बनात बनात लगभग मोला 4, 4.5 घंटा के समय लगिस हवे, काबर कि ओकर संग म दाल, दलिया, चावल, ये सब चीज़ भी बनाना होथे। तब बहुत ज़्यादा समय मोला लग गे रिहिस, लगभग 4.5 घंटा लग गे रिहिस हे। त मैं हा 3:30 बजे के किचन में गे गे लगभग 7, 7:30 बजे के आसपास फ्री हों हौं। ओकर बाद ही मैं तैयार होके पूजा अर्चना अपन करे हौं। त सबसे पहले तो ये मैं हा पूरा जमा दे रहे हवं, जो श्रृंगार के सामान है ओला एक ठो प्लेट मा, अउ पूरा जो चौकी लगाना है वो सब चीज़, अउ ये देख सकत हव अपन पूजा अर्चना के थाली, जितना भी मोला चाहिए वो सब चीज़ पूरा जमा के मैं हा रख दे हौं। त चलो फिर आप मन ला मैं एक बार दिखा देत हौं। पूजा के सबके अपन अपन तरीका होथे। मोर पूजा के तरीका आप मन ला मोर वीडियो के माध्यम से देखे बर मिल जाही। बहुत ही सिंपल से मोर पूजा विधि होथे संगवारी हो, जैसे मोला आथे वैसे मैं पूजा करथौं। ये सुहाग के उपास हरे, बहुत झन मन कथे कि ये सब देखा सीखी हरे, सीरियल ला देख के जो है करत हे। ठीक है, अगर सीरियल ला भी देख के व्यक्ति मन करत हे तो सुहाग बर ही करत हे। अउ जैसे कि हमर तीजा होगे, वो भी सुहाग के होथे, वैसे ही ये करवा चौथ भी सुहाग के ही होथे। त एला करत हे त मोर ख्याल से शायद गलत नहीं होय, ऐसे मोला लगथे। बाकी बहुत झन मन मोला कमेंट करिस हे कि ये हमर छत्तीसगढ़िया त्योहार नो हरे दीदी, ऐसे करके एला नहीं मनाना चाहिए करके। त ए करा देख सकथव, ये लहंगा मैं ले हौं करवा चौथ बर, जेला मैं भी पहिन के हो जाहूँ तैयार। त मैं पहिन रहे हौं संगवारी हो, देख सकथव, बहुत ही कम रेंज में ये लहंगा ला मैं ले हवं अउ मोला बहुत पसंद आ गिस हवे। त मैं कथौं कि साड़ी की जगह इस बार जो है लहंगा ही पहिन लेथौं, ऐसे करके। अउ ये लहंगा मैं पहिने हौं, देख सकथव आप मन ह, ज़्यादा कुछ नहीं लगे हे, बहुत सिंपल अउ बहुत ही सुंदर हे बंधानी प्रिंट म। अउ कॉटन में ही एकर जो कपड़ा है वो ह थोड़ा से चुन्नी ह अउ थोड़ा कॉटन अउ सिंथेटिक मिक्स वाले, बहुत प्यारा कपड़ा है। अउ ए करा मैं होथौं रेडी, देख सकथव आप मन ह। त संगवारी हो, देख सकथव आप मन ह, पूजा बर मैं हो चुके हौं रेडी। अउ चलो फिर अब पूजा अर्चना जो है शुरू करथन, काफी ज्यादा समय भी हो चुके हे। त चलो फिर आप मन ह बने रहो व्लॉग में अउ देखो बैक कैमरा से। त ए करा संगवारी हो, तैयार होए के बाद म मैं करत हौं अपन पूजा अर्चना, अउ संगे म मोर लोग लइका मन भी बढ़िया से हो चुके हे रेडी, देख सकथव आप मन ह। त चलो फिर करथन पूजा अर्चना। ए करा जो है माता के पूजा, श्रृंगार चढ़ई अउ संगे म चार ठोक कथा, जो कि करवा चौथ के बहुत ही ज़्यादा महत्व होथे चार कथा के, त ओला सुनना जरूरी होथे। अगर कोई सुनइया नहीं है त खुद भी पढ़े जा सकथे। त ए करा मैं खुद ही पढ़थौं मोर कथा ला। त ए करा पूजा उजा दिया बाती करे के बाद म मैं ह कथा पढ़हूँ अउ ओकर बाद फिर श्रृंगार वगैरह जो है माता के चढ़ाबो। त ऐसे करके मैं अपन पूजा अर्चना संपन्न करथौं संगवारी हो। चौकी के ऊपर लाल कपड़ा या पीला कपड़ा जरूर से बिछाना चाहिए, काबर कि लाल पीला जो है सुहाग के निशानी होथे, तेकर सेती। त सुहाग के उपास हरे, त अपन हिसाब से जैसे आप मन करथव या आपके घर में जैसे शुरू से करत आत हे, वैसे आप मन कर सकथव। ए करा जो है दो ठन आप मन ला दिखत होही मटका छोटे-छोटे से रखे हुए, जेकर ऊपर में बताशा हे, अन्न हे, ओकर अंदर पानी हे, पानी में भी अन्न हे, नीचे मन में भी थोड़ा-थोड़ा अन्न हे। एक करवा हे जेमे जो है थोड़ा अन्न अउ पानी संगवारी हो, अउ ओमे दीपक जलत हे। दीपक चार ठो जला सकथव आप मन, चार बाती करके। मैं ह सिंगल जला हूँ, ये देख सकथव आप मन ह। आप मन चार बाती करके भी जला सकथव। वैसे करवा चौथ में चार चीज के बहुत महत्व होथे, जैसे कि फल होगे, चार ठो, चार प्रकार के फल होगे, चार ठो दिया होगे, अगरबत्ती, ऐसे करके सब चार के संख्या में बहुत विशेष महत्व होथे। श्रृंगार भी आप मन चार संख्या में चढ़ा सकथव। त ए करा पूजा अर्चना करे के बाद म मैं ह अब जो है कथा के तैयारी करहूँ संगवारी हो, माता के जो है श्रृंगार करे के बाद म। तो चलो फिर माता बर मैं ले हों मंगलसूत्र, चूड़ी, बिंदी, सिंदूर, जो चीज भी हवे वो सब चीज ला जो है लगा देबो अउ बढ़िया से माता के जो है पूजा संपन्न करबो अउ कथा सुनबो। ऐसे होथे संगवारी हो। ये करा मोर करा करवा माता के फोटो हवे, जेकर मैं करत हूँ। अगर आप मन करा इसे जो कैलेंडर टाइप के आथे वैसे, तो आप मन दीवार में ओला चिपका सकते हो या कोई खड्डा में चिपका के बना सकते हो। एकरा जैसे मोर पूजा अर्चना अउ कथा भी पढ़त हूँ, लइका मन भी बढ़िया से होत हे, हो चुके हे पहली से रेडी। फिर भी जैसे मोला एमन ह पूजा म देखत वैसे ड्रेसिंग से एमन ह इतरावत हे, देख सकत हो आप मन ह। एमन ला बहुत पसंद हे अउ एमन ऐसे करत करत ना मोर जो ट्राइपॉड हे वहू ला घुमा दिस, जेकर से मैं ह कैप्चर नहीं हो पाएंव। तब काव्या के पापा आके सही करिस हे कि व्लॉग शूट करत हस, तोर व्लॉग तो आतेच नहीं हे, ते मतलब आतेच नहीं हस, ऐसे करके। त एकर या फल वगैरह मैं चढ़ा देथों संगवारी हो, अउ जो भी चीज मिले हो आप मन ला ये देखो दिखा देथों। केला, सेवफल, सीताफल हे, अउ एकर नारियल फल हे। त ऐसे करके मैं चार ठोक जो है ले हवों, है ना। अउ ऐसे करके मैं अपन पूजा अर्चना जो है करथों। अउ एकर जो भी चीज स्वेच्छा से घर में बने हुए, वो सब चीज ला भोग बर ले हवों मैं ह, जैसे कि होगे खीर, कढ़ी, अउ आलू के सब्जी हे अउ पूड़ी हे। त ये चार चीज मैं ले हवों भोग बर करवा चौथ में। त मैं ह अधिकतर ये दिन कढ़ी जरूर से बनाथों। कढ़ी, खीर, पूड़ी ये तो एकदम मेन हे। बाकी मसाला वाले सब्जी कभी चना आलू हो जाथे या खाली आलू हो जाथे, मटर आलू हो जाथे, ऐसे करके ही बनथे। त चलो फिर संगवारी हो, माता ला लगाथन भोग। भोग बहुत ज्यादा जरूरी हे, काबर कि पूजा अर्चना करे के बाद म इही भोग ला ही आप मन ला खाना होथे। बहुत झन मन कथे कि दीदी चावल नहीं खाना चाहिए, मैं कई बार जो है चावल थोड़ा बहुत जो है खा लेत रहूँ, तब ठीक है, मैं ह केहों कि ये बस पाँच पूड़ी अउ ये जो खीर सब्जी है ये सब ला ही खाहूँ, ऐसे करके। अउ माता के जो भोग बर हमन निकाले रहिथन ओला ही प्रसाद के रूप म खाए जाथे। त ये देख सकथो आप मन मोर पूजा स्थान ला कुछ ऐसे हे नजदीक से। बहुत ही सुंदर दिखत हे संगवारी हो, देख सकथो माता ह मंगलसूत्र लगाए के बाद म बहुत प्यारा लगत हे। अब एकर चांद पूजा बर भी मैं ह साइड म थाली तैयार करके रख दे हूँ, तहन चांद निकलही फिर पूजा करहूँ। संगवारी हो, एकर हमर पूजा अर्चना हो चुके हे, देख सकथो आप मन ह। अउ अभी तो चांद नहीं निकले, 8:30 हो चुके हे, त देखथन अब चांद के इंतजार करथन। त ये देखो संगवारी हो, आज आप मन ला देखे बर मिलिस होही मोर पति देव। वैसे तो ये व्लॉग में आना नहीं चाहे, पर आज ले दे के मना हो तब आए हे व्लॉग में। आप मन बहुत कमेंट करथो ना कि लेके आए करना दीदी जीजा ला, ऐसे कहिके। त ये देखो फाइनली आज जो है उपास हो ना एकर बर, तेकर सेती आए हे। त रोज के उपास रहे लगही तभे जाके मोर व्लॉग में आही तैसे लगथे, है ना। त बस संगवारी पूजा अर्चना तो हो गए हे, इंतजार है चांद के। त चांद के पूजा करबो, ओकर बाद फिर आप मन से मैं मिलता हूँ, और हो सके जितना त व्लॉग में आप मन ला दिखाए के भी कोशिश करहूँ। ये देखो संगवारी हो, चांद निकल चुके हे, कतेक सुंदर जो है दिखत हे चौथ के चांद ह। अउ ए करा मोर पति देव भी आ चुके हे छत में, किहिस कि चलो जल्दी जल्दी कर ले, ऐसे करके। अउ ये मोर पूजा के जो है थाल हे, जेला मैं ह लेके आ हूँ सब चीज ला धर के। त चलो फिर पूजा करथन संगवारी हो, देखव आप मन ह। एक संगवारी हो, पूजा अर्चना तो होगे, ओकर बाद मैं बैठ गे हौं खाना खाए बर मोर, जो कि प्रसाद के थाली रहिसे, ओला लेके, है ना। त एकरा चलो फिर आप मन ला दिखात हौं। त संगवारी हो, हमर मन के पूजा हो चुके हे, अउ देख सकत हो अभी तक मोर भांचा जागे हे। यहू है ना, हमर भांची हे, तेकर बर उपास रखे, आप मन ला का पता है, तेकर से ते देखो मोर सन खावत हे। त भांची बहू आही नहीं, तेकर बर रखे बेचारा उपास। ना उत्कर्ष, ना उत्कर्ष, उपास रखे हस? ये सब्जी में हाथ डुबात हे, ये देखो, मैं खात हों ना त परेशान करत हमन ला। त संगवारी हो, पूजा तो होगे, हमर मन के चांद के भी पूजा होगे। अभी मैं आ चुके हूँ नीचे, अउ नीचे आए के बाद मा ये देख सकत हो आप मन ह, मैं ह खात हूँ अपन प्रसाद ला, जो कि मैं भोग बर निकाले रहे हूँ, ओला अलग से निकाल दे रहे हूँ, है ना। त ये देखो, एकर मोर ननद भी बढ़िया से सुंदर से रेडी होगे, एकदम सुंदर तैयार होगे, अउ साड़ी में एकदम सुंदर दिखत हे। अउ मोला तो वैसे ये लहंगा साड़ी सब में बहुत अच्छा लगथे। आप मन बताहू कैसे लगत हे मोर ननद ह, देख सकते हो एकदम सिंपल से साड़ी अउ बहुत ज्यादा प्यारा लगत हे। एकर में साड़ी ह, त कहथे कि भाभी हमन फोटो खिंचाबो करके, त एकदम जल्दी जल्दी में एकदम तैयार होइसे अभी। अउ बढ़िया से हमन अभी जो है फोटो वोटो खिंचा हन एकर भैया में। अउ ओला तो पसंद नहीं है, मोर पति देव ला ज्यादा कपड़ा लत्ता पहनना, मतलब ऐसे सिंपल ही रहना पसंद है, ज्यादातर चड्डा टी शर्ट ही पसंद है ओला। अउ वैसे वो ओला अच्छा लगथे, त वो अपन कपड़ा तुरंत ही निकाल दिस, चलो जल्दी जल्दी खींचना ही खींचो, मैं कपड़ा हेरूँ कहिके। अउ मैं तो जैसे शौकीन हूँ कपड़ा वपड़ा के सब चीज के, त मैं तो ही पहने हूँ संगवारी हो, काबर कि ब्लॉग के एंड मिलके करबो ऐसे करके। बहुत अच्छा से बीतिस आज के दिन ह, बहुत अच्छा से पूजा होइसे, बहुत अच्छा से आज के दिन जो है मनायन हमन ह। उम्मीद है आप मन ला जरूर से हमर ब्लॉग पसंद आइस होही। और मेरी भाभी का चैनल लाइक, सब्सक्राइब और शेयर करना वीडियो को। त संगवारी हो, बहुत जल्दी ना, ये जब यहाँ रही ना, त आप मन ला हमर मन के मस्त वाला वीडियो देखे बर मिलही। त चलो फिर संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त जरूर से मोर ननद कहिस वैसे लाइक कर दो, शेयर कर दो, और जो भी नवा आत हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर दो। मिलथन आप मन से जल्दी एक नया ब्लॉग वीडियो के संग, तब तक बर हमन ला देव विदा। नमस्कार, शुभ रात्रि। जय जोहार। जय छत्तीसगढ़।